जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल पल्लवी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, करवा चौथ के गाड़ा गाड़ा बधाई एवं शुभकामनाएं। देख सकथो, हमन ह अभी तैयारी करत हन करवा चौथ के, मतलब पूजा के। तो हमन तैयार हो गए हन, अभी पूजा करबो संगवारी हो। तो वीडियो में आगे बने रहू। मैं हा अभी देख सकथो, पूरा तैयारी हो गए हे। और हमन ह तीन झन हवन, तो तीनों झन मिलके ही पूजा करबो संगवारी हो। तो मैं ह बाद में मिलहूँ इंकर मन से, लेकिन अभी वीडियो में बने रहो। देख सकथो संगवारी हो, मैं ह पूरा तैयारी कर चुके हूँ। एदे अभी हमन ह पूजा करबो और कथा पढ़बो। कथा पढ़े के बाद चांद जब निकलही तो चांद देख के अर्घ देबो संगवारी हो। तो बने रहो मोर वीडियो में। यहाँ पास जो भी चढ़ाना वढ़ाना रथे, फल फ्रूट, मिठाई, सिंगार, जो भी चढ़ा डरेन संगवारी हो। अभी हमन ह कथा पढ़बो, तो देख सकथो, आगे वीडियो में बने रहो। विघ्न डालने वाले शत्रु अनेक हैं। इस प्रकार चिंता करके श्री कृष्ण जी से सब विद्वानों का नाश करने का उपाय पूछने लगी। द्रौपदी ने कहा कि हे सर्व जगत के नाथ, आप मुझे एक ऐसा व्रत बताने की देख सकथो संगवारी हो, अभी कथा खत्म होने वाला है, फिर हमन ह करबो आरती। तो मैं ह आरती के थोड़ा सा वीडियो ले रहे हूँ, तो देख सकथो आप मन ह। वीडियो ला थोड़ा स्पीड कर देथो संगवारी हो, ताकि लंबा मत हो। देख सकथो अभी हमन आरती वगैरह सब झन एक एक करके करबो। तो संगवारी हो, अभी हमन जात हन छत, छत में चांद देखबो। चांद देखे के बाद अर्घ देके हमन ह अपन उपवास ला खोलबो। लेकिन ऐसे संगवारी हो कि मोर हस्बैंड अभी नहीं है, ड्यूटी पे है, तो मोला तो फोटो देख के उपवास खोले ल पड़ही। लेकिन देखथन अब का होथे, वीडियो कॉल हो पाही तो वीडियो कॉल करबो, नहीं तो ऐसे ही उपवास खोल लेबो फोटो देख के संगवारी हो। तो बने रहो मोर वीडियो में। देख सकथो हमन अभी जात हन छत, अउ छत ह हेवे अंधेला। छत में आए के बाद देख सकथो संगवारी हो, चांद निकल गे रिहिस हे। तो अभी मोर सहेली ह पूजा करत हे, भैया ह घर में रिहिस हे तो जल्दी हो गे, मतलब पूजा पाठ, फिर व्रत खोल ली। फिर एक झन भैया ह बाद में आही, तो मोर एक झन सहेली ह बाद में व्रत खोलही। तो वीडियो में आगे बने रहो संगवारी हो। तो देख सकथो संगवारी हो, यहाँ दिल्ली में 9 बजे चांद आगे रहिस हे, लेकिन हमन पूजा करे हन 9:44 को। देख सकथो यहाँ चांद और यहाँ के लइका मन ला, सब झन हमन मन के मतलब वीडियोग्राफर फोटोशूट करे बर आए रहिन हे। देख सकथो आप मन ह। तो संगवारी हो, देखो एक कॉल आ गे रहिस हे, तो फिर मैं भी पूजा स्टार्ट करे हूँ, काबर कि वहाँ ओ जे तरफ गे रहिस हे ड्यूटी में, वहाँ नेटवर्क नहीं रहिस हे, तो टाइम देख के कॉल आइस हे, तो फिर मैं थोड़ा लेट से पूजा करे हूँ वीडियो कॉल से। बता दे बहनी, पता नहीं चलेगा। अभी मेहा चांद ला देख लूहूँ, ओकर बाद अपन पति देव ला देखहूँ संगवारी हो। ते देख सकथो, पहले तो मैं चांद ला नहीं देखे रहे हूँ, जब छन्नी में देखे हूँ तभी देखे हूँ, फिर अपन हस्बैंड ला देखे हूँ, फिर आरती वगैरह करे हूँ, ओकर बाद वीडियो में आगे देख ही सकथो संगवारी हो कि मैं कैसे कैसे पूजा करे हूँ। तो। और पानी कैसे पिया है? धीरे धीरे। मिठाई आपके लिए। मोला सब चीज अपन से ही करना पड़ी संगवारी हो, पानी भी खुद से ही पियों, लेकिन वो बोलतिस कि पी रही है अब ऐसे करके, और मिठाई भी खुद से ही खाओं और दिखाओं फिर खाओं। ड्यूटी तो फिर का करबे संगवारी हो, फौजी वाले लाइफ तो वैसे ही चलथे कि कभी रथे कभी नहीं, कभी ड्यूटी बाहर रथे, कभी यहीं पे रथे दिल्ली में। तो फिर अभी वो ह गे हे राजस्थान, तो मैं ह वीडियो कॉल करे रहूँ और वीडियो कॉल में देख के पूजा करके अपन उपवास ला तोड़े हूँ संगवारी हो। तो देख सकते हो, लेकिन अभी हमन प्रसाद वगैरह कुछ भी नहीं खा हन। जो प्रसाद पूजा करे के समय खाथे चांद देख के, वही प्रसाद बस खा हूँ, लेकिन अभी वो प्रसाद वगैरह और नहीं ले हन अभी। फिर देख सकथो, अभी हमन ह खाबो खाना थोड़ी देर में। अभी एक भैया ड्यूटी गे हे, वो ह आही 11 बजे, तो बहन ह 11 बजे पूजा करही, ओकर बाद ही हमन ह खाना खाबो। अभी टाइम हो गए हे 11:30 संगवारी हो, और भैया ह आइस हे, फिर हाथ पैर धो के तुरंत हमन ह पूजा करे बर ऊपर चढ़ गए छत में। छत बहुत अंधेला रहिस हे संगवारी हो, तो देख सकथो आप मन ह। अब एमन पूजा वगैरह करही, फिर अब खाना वाना खाबो हमन बाद में, मतलब पूजा करे के बाद। तो देख सकथो, अभी वीडियो में बने रहो आगे। एमन ह साथ में पहली बार उपवास हवे संगवारी हो, तो भैया ला नहीं पता रहिस कि पहले पानी पिलाना है या फिर मिठाई खिलाना है करके। फिर वो पूछत रहिस हे, फिर वो बताइस हे पहले पानी पिलाना है ऐसे करके, काबर कि हमन तो घर तरफ रहन तो अकेला अकेला ही पूजा करन संगवारी हो। संगवारी हो, देख सकथो, अभी टाइम होवत हे, 12 बज गए हे और हमन ह पूरा पस्त हो गए हन, मतलब हालत इतना वो नहीं है कि कुछ और काम कर सकन ऐसे। अभी हमन ह आराम करबो। अभी सबके खाना पीना हो गए हे, प्रसाद वगैरह खा डले हन, अभी हमन सोत हन। त वीडियो ला मैं ह यहीं तक रखथों। वीडियो ला शुरू से लेकर लास्ट तक जरूर देखो संगवारी हो, अच्छा लगे कमेंट करो। और सब मन कैसे मनाहो करवा चौथ, जो मन मनाहो मन भी और नहीं मनाहो मन भी कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। ठीक है, यहीं तक रखथों वीडियो ला। Bye, good night.